और घर के सेप्टिक में लगा था। कैमरा क्यों लगाया? बहन बेटी नहा रही है। कैमरा लगा हैं। इनको अनुमति है, प्रशासन से अनुमति लेके। मैं यहीं छत्तीसगढ़ में रहता हूँ 1992 से। अरे 92 से नहीं, कहाँ से आए हैं? मध्य प्रदेश है। मध्य प्रदेश। जी। कहाँ रहता जी? यहाँ गुढ़ियारी में घर है। हमको आपत्ति है। हमको आपत्ति, तुम यहाँ जो आरती कर रहे हो। आरती से आपत्ति है। आरती से आपत्ति नहीं, पाटे से आपत्ति। पाटा क्यों लगाया? पाटे से आपत्ति कि आरती से? पाटा क्यों लगाया? पाटा से, पाटा से। अरे, पाटा नीचे उतर के करो, पत्थर में खड़े हो, करो आरती। अच्छा, पत्थर में कर लेंगे भाई। आपको आरती से दिक्कत है क्या? आरती से भी दिक्कत है और तुम्हारे पाटे से भी दिक्कत है। अच्छा, आरती से भी दिक्कत है। आरती से ये दिक्कत है कि यहाँ खारून की आरती होनी चाहिए। हाँ, खारून की होती। हमन कई जनम से सनातन ल मानत हन। ठीक है, तो ये सनातन कहिके हमन ल भरमाए के कोशिश मत करो। सूरज नारायण के पूजा घलो हमन करथन। का महाराज जी के अनुमति रहिस कि हाँ पाटा लगा के तुमन गंगा आरती करो? पाटा लगाए के परंपरा है। कहाँ? आरती के कहाँ? बनारस में। बनारस में है ना? छत्तीसगढ़ में है, छत्तीसगढ़ में है। पूजा का अंग है। छत्तीसगढ़ में है। एक बात बताइए, आप अपने घर में पूजा करते हैं, तो जमीन में पाटा चढ़ाते हैं? हमन, हाँ, जमीन में करते हैं। हमन छत्तीसगढ़ में पूजा करते हैं। सुन ना। और छत्तीसगढ़ी वो तुमन आए तभे पाटा लगवाथो, हमन संत महंत मन नहीं लगवा। हम तो दोना पतरी कर लेते हैं। हमू करथन भैया। चाउर के पिसान में ना, चाउर पिसान में चौक पूजा करथन हम। अच्छा, आप बताओ, आप का चाहत हैं? हम ये चाहत हन, एक सेकंड। हमार गंगा। महाराज को आपत्ति थी। गप सड़ाका करत हो साहब में। बात करत बीच में थे। बीच में। आपत्ति ये है। जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, कुछ दिन पहले हमन ह छत्तीसगढ़ में के रायपुर म महादेव घाट म बिहारी मन के कब्जा हो रहिस हे, तेला हमन ह थोड़ा सा कवर करे रहे हन अउ आप मन तक पहुंचाए रहे हन। अब यहाँ पे हमन एक बात जो रहिस हे, जेमे पूरा बिहारी मन ह यहाँ पे हमर महादेव घाट में, जे ह खारून नदी हे, जे खारून माता के पूजा होना चाहिए, यहाँ पे पाटा लगे हे। अब ये जो पाटा हे, ये ह गंगा आरती करे बर हरे, अउ संगे संग म यहाँ पे पोस्टर लगे हे, बैनर लगे हे, यहाँ तक कि यहाँ महिला मन नहाथे भी, नहाथे, कैमरा तको लगे हे। अउ साथे साथ म एमा क्यूआर कोड तको लगाए हे, ताकि यहाँ के जो जनता हे, ओला हिंदू अउ सनातनी के नाम पे ओकर मन से वसूली किया जा सके। ये चीज ला हमन ह बताए रहे हन। इही चीज म छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह आज के दिन, अप्रैल, आज के दिन 21 तारीख के, जेमा एमन ह जोरदार विरोध करिन हे, बैठकी होइस हे के, अउ बैठकी होए के बाद जेमन ह ये सब व्यवस्था करे हे, ओमन ला बुलाए गे रहिस हे, बातचीत होइस हे, घोर विरोध होए, जेकर बाद आप जैसे कि हमन नारा आप मन सुनत हो, जोरदार विरोध होए हे। गलत है। हाँ, तब रही बात ये है कि ये आरती हमू मन कर सकथन, काबर नहीं करबो भाई? अतका कन मंदिर में पुजारी है, मठाधीश है, हम करत हन। हाँ, अब पर हम करते हैं, रोज करबो ये आरती ला। तो हमर मन के कहना है, आप मन कैमरा लगाए हो, काबर कैमरा लगाए हो? जवाब दें हम। हाँ, दोनों जवाब। ये आरती आप लोग भी करें, हमको कोई आपत्ति नहीं। छत्तीसगढ़ी में। तुम आपत्ति करोगे जी? होगा जी। तुम क्या आपत्ति करोगे? हमको आपत्ति है। हमको आपत्ति, तुम यहाँ जो आरती कर रहे हो। आरती से आपत्ति है। आरती से आपत्ति नहीं, पाटे से आपत्ति। पाटा क्यों लगाया? पाटे से आपत्ति कि आरती से? पाटा क्यों लगाया? पाटा से, पाटा से आपत्ति। पाटा नीचे उतर के करो, पत्थर में खड़े हो, करो आरती। अच्छा, पत्थर में कर लेंगे भाई। आपको आरती से दिक्कत है क्या? आरती से भी दिक्कत है और तुम्हारे पाटे से भी दिक्कत है। अच्छा, आरती से भी दिक्कत है। आरती से ये दिक्कत है कि यहाँ खारून की आरती होनी चाहिए। हाँ, खारून की होती है आरती। छत्तीसगढ़ महतारी की आरती होती है। कैमरा से दिक्कत है कि कैमरा लगा, आप आए थे, आप तो झगड़ा कर रहे हैं। आज तो आए थे। झगड़ा करने नहीं आए। आज तो आए थे। झगड़ा नहीं करना। हम यहाँ सनातन धर्म की सर भी, हम लोग भी सनातन धर्म हम लोग भी सनातन धर्म का ही पूजा कर रहे थे। आप खारून आरती कर रहे हैं, सनातन धर्म का ही। शांत रहिए, पहले मैं जो बोलूँ, वो खारून आरती जो हम लोग कर रहे थे, पहले आप नीचे करके बात कर लिया है ना? बिल्कुल। भाई, हम भी कर रहे हैं। आप नहीं ठेका लिए हो सनातन धर्म का, हम भी सत्य में सनातन धर्म का रक्षा कर रहे हैं। ठेका सभी का। हम नहीं, हम सब कैमरा लगा है, सनातनी है। बहन बेटी लोग नहा रहे हैं। हमारे लिए बहन बेटी है। हमारे बेटी, कैमरा क्यों लगा? कैमरा कहाँ लगा? कैमरा क्यों लगा? तुम्हारे घर के सेप्टिक में लगा था। कैमरा क्यों लगा? बहन बेटी नहा रही है। कैमरा लगा सकते हैं। इसको अनुमति है, शासन से अनुमति लेकर लगाओ। यहाँ के महाराज अध्यक्ष है, उन्होंने पूछा तो अनुमति ले। ये बोला, सब लोग चिल्ला के बोलू बनी। तो महाराज महाराज गोठियावन दे, वो चुप रहे, बोल वीरेंद्र। महाराज महाराज गोठियाही दोनों। हाँ, हाँ। महाराज महाराज। नहीं, वो चुप कर, वो चुप कर। महाराज महाराज। चलिए, ठीक है। महाराज महाराज। ठीक है। महाराज महाराज गोठियावन, बीच में कोई बात नहीं। हाँ, बोलिए। महाराज, मैं यहीं छत्तीसगढ़ में रहता हूँ 1992 से। अरे, 92 से नहीं, कहाँ से आए हैं? यहाँ से मध्य प्रदेश है। मध्य प्रदेश। कहाँ रहिथा जी? यहाँ गुढ़ियारी में घर है। ये कोन लानिस तोला पूजा करे? यहाँ पहले भी आत रहे हूँ, अभिषेक करे हूँ मंदिर में, हमेशा सावन में पूजा करत रहे हूँ, आ रहे हूँ अभिषेक करे बर। पाटा लगा के पूजा करे के। भैया सुन ना। कोन लानिस तोला? सुन ना। जब समिति का नाम है तोर? मोर नाम है धीरज शास्त्री। हाँ, मैं तो वही बात, या तो महाराज जी बात करें। वही बात होवत हे, भैया पूछत हे, वो जवाब देना चाहिए। आरती शुरू होइस, खारून गंगा की आरती करना है। खारून गंगा। हाँ? खारून गंगा दोनों है। काबर? गंगा कहाँ है? यहाँ कहाँ गंगा है? मैं बताता हूँ कैसे। हाँ, मैं बताता हूँ कैसे गंगा। काशी विश्वनाथ में आरती करे हूँ, गए हूँ, वहाँ रहे हूँ, बनारस से शिक्षा ली। खारून गंगा, काशीनाथ विश्वनाथ, ये महादेव घाट विश्वनाथ से कहीं भी कम नहीं है। तो गंगा बना देंगे। नहीं तो वहाँ खारून आरती करता हो गंगा मैया में। भैया, तभी नहीं, गंगा मैया। आप लोग बोले कि एक झन बात करेंगे, अब मैं सबको कैसे जवाब दूं? एक झन से बात करने दीजिए। बड़े से बात होवत हे ना। अब भैया से बात होवत हे तो भैया बोल, मोर बात में कोनो गलत लगत हे, मोर बात कोनो अगर गलत हे सुरेश भैया, तो मोला भैया रोक दिही। ठीक है, ठीक है ना? चल, चल। थोड़ा यार हवा आवन दो थोड़ा। महादेव घाट में आरती होवत हे। भैया से हमारा संबंध है, अच्छा संबंध है, पहले से हमारे पास ठीक है। आज हम संत महंत इहाँ हवय, ये जो महादेव घाट के संत महंत हे, जे सरी दिन हमन यहाँ नहावत हन, पूजा पाठ करत हन, अउ सनातन आज कहत हन, हमन कई जन्म से सनातन ल मानत हन। ठीक है, तो ये सनातन कहिके हमन ल भरमाए के कोशिश मत करो। सूरज नारायण के पूजा घलो हमन करथन। का महाराज जी के अनुमति रहिस कि हाँ पाटा लगा के तुमन गंगा आरती करो? पाटा लगाए के परंपरा है। कहाँ? आरती के कहाँ? बनारस में। बनारस में है ना? छत्तीसगढ़ में है, छत्तीसगढ़ में है। पूजा का अंग है। छत्तीसगढ़ में है। एक बात बताइए, आप अपने घर में पूजा करते हैं, तो जमीन में पाटा चौकी लगाते हैं? हमन, हाँ, जमीन में करते हैं। हमन छत्तीसगढ़ में पूजा करते हैं। सुन ना। और छत्तीसगढ़ी वो तुमन आए तभे पाटा लगवाथो, हमन संत महंत मन नहीं लगवा। हम तो दोना पतरी कर लेते हैं। हमू करथन भैया। चाउर के पिसान में ना, चाउर पिसान में चौक पूजा करथन हम। अच्छा, आप बताओ, आप का चाहत हो? हम ये चाहत हन, एक सेकंड। हमार गंगा। महाराज को आपत्ति थी। गप सड़ाका करत हो साहब में। अरे, बात करत बीच में थे। ए, बीच में, बीच में। आपत्ति ये है, सीसीटीवी कैमरा काबर लगाए हो, एक। दूसरा, पाटा लगा के आरती करे के अनुमति कोन दिस? तीसरा, एमेर बड़े जान क्यूआर कोड लगाए हो, महंत जी के एमा सहमति अनुमति है? महंत जी यहाँ के बड़े पुजारी है, ये तीन ठन बूता कैसे करत हो? नाविक मन के साथ में भी झूमा झटकी करे के कोशिश करे रहे हो तुमन। झूमा झटकी तो हम लोग हमारे साथ होइस हे, हमार बैनर ला फाड़े हे। ए सनातन, नहीं, नहीं। सनातन ये सनातन, सनातन मत कहना है। बैनर वाला ये सनातन हो जाए। सनातन जरूरी है। सनातन जरूरी है। चलो, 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 शांत रहो। बोलो, बोलो। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी बोलो। बोलता हूँ। चल, हाँ, शास्त्री। कैमरा से दिक्कत है, कैमरा से दिक्कत है। एक मिनट, कैमरा काबर लगे? 3 साल से आरती नहीं माला पहन के आ गए, ठीक है? जनवरी से प्रतिदिन होवत हे। नहीं, 3 ही साल से हुआ ना, हम लोग तो 200 साल से ही है। आप लोग क्यों नहीं किए? नहीं तो हम नहीं करना चाहते। रोज करते, रोज करते, रोज करते। दिखावा नहीं हो। नहीं, अरे भाई, दिखावा ये नहीं हो। भाई, आप भी कर रहे हैं, हम भी कर रहे हैं। दिखावा नहीं हो। आप भी कर रहे हैं, हम भी कर रहे हैं। अवैध कब्जा करके आरती नहीं। कब्जा किस चीज का? ये पाटा का है, ये पाटा का है। कब्जा नहीं है, ये पाटा का है। आधा घंटा कब्जा है, कब्जा। मीटर लेना ही कब्जा है। यहाँ जो मीटर लेना, वही कब्जा है। वही कब्जा है। यहाँ पे 580 मीटर का बोलिए। 580 मीटर का जगह बोलिए। आप बताइए, हमारा जैसा पूजा चल रहा है वैसे चलने दो। आप मेरे को सिर्फ एक बात बताइए कि अगर भैया यहाँ मुखिया बन के बैठे तो क्यों बैठे? ये मुखिया बैठे नहीं। आप कह रहे हैं कि हमारे तरफ से महाराज बात करें, आप लोग सभी लोग बोलेंगे। जब आप लोग बोलते हो तो हमको बोलना पड़ता है। ये तो बोल रहे हैं। एक मिनट, सनातन, सनातन ये क्या है? भैया, एक मिनट, मुद्दे की बात है। इसलिए सनातन है। हमें तो लगता है छत्तीसगढ़ में, हम बता दें, बोलना चाहूंगा, देखिए, यहाँ कोई आरती और छत्तीसगढ़ में हम लोग, छत्तीसगढ़ में, मैं एक बात बोलना चाहती हूँ। एक दिन गंगा में खारून आरती करके बताओ आप लोग, मजाक कर। चलिए, हम सब चलेंगे। कहाँ, कहाँ? आप बोलिए, संविधान कर रहे हैं। एक मिनट, एक मिनट, मेरी समिति का, मैं आपको बता दूं दीदी, समिति का प्रोटोकॉल बन चुका है जमुना जी में आरती करने के लिए। अभी जाएंगे, कर रहे हैं। भैया, भैया, जय समाज हित के बात मत बता हमन ला यार, मैं मर्जी। तीन ठन आपत्ति हे, ये कैसे होइस, चले जाना, एला ठीक करो कि नहीं करो? मैं निवेदन ये करा था, बोला बोलन दो, बोलो। तभी मैं बोल पाऊँ। बोलो। आपत्ति पहले पूछ लो ना। आपत्ति क्या बोला पहले? तीन आपत्ति नहीं सुने का? पहली है, हाँ, सुन लो। पहली है, कैमरा लगे है, काबर लगाए, पाटा लगाए, परमानेंट काबर लगाए। पहले आप ही बात करो। बात करने आए, बात करने के लिए। है ना? मेला ठेला में जब आप गंगा आरती महतारी बहिनी मन कैमरा लगाए हो यार, लाज नहीं लगे तुमन ला? पाटा लगा करके या जतका जन भी आवत हे नहाए बर, ओकर वो है सब कारण। हमारे लिए भी जितनी माताएं बहनें हैं, वो हमारे लिए माता बहन है। वो देखा था कतका हमारे लिए माता बहन। बोला, हमन ला मत बता, हमन ला। अरे यार, फिर वही बात। घर में लगा बाथरूम, बाथरूम में भाई। बात करबे का? आरती हम लोग करेंगे, स्थानीय लोग यहाँ। सर, एक निवेदन कर दो, बोल लेने दो सर। एक बार जवाब लो, नहीं संतुष्टि। अरे बोलन दे पंडित जी ला। भाई, क्या तो कैमरे लगे थे आप लोगों के, देखिए, वहाँ माताएं, बहनें। मेरी बात बता। कैमरा निकलेगा, हाँ या नहीं? हाँ, निकलेगा। मैं बता रहा हूँ कारण क्यों। पहले कारण क्यों पूछे, वो बताने दीजिए। कारण क्यों लगा वो? नहीं, कारण बताने दीजिए। भाई, आरोप लगाने के बाद कैमरा नहीं चाहिए। जाएगा आज क्या? कारण नहीं चाहिए। पाटा भी नहीं चाहिए। कारण नहीं चाहिए। पाटा हटना चाहिए। पहला, पाटा, पाटा, पाटा। पाटा हटा। पाटा के आरती नहीं हो सकती भैया। हो सकथे, हो सकथे, हो सकथे, हो सकथे, हो सकथे। पाटा के गवर्नमेंट दे दिया। कौन गवर्नमेंट दे? कौन गवर्नमेंट दे? चलो बता। कहाँ अनुमति मिले? कहाँ अनुमति मिले? कौन ले अनुमति? हर जगह से अनुमति है, नगर निगम से अनुमति है। 2 मिनट, एक अरे, बिजली से करा दे दे, वो गवर्नमेंट है करा दे। ये लाइन करा दे। तीन बात बोलिस हे, तीन बात बोलिस हे। स्कैनर हटाओ। स्कैनर हटाओ। दूसरा बात बोले, कैमरा हटाओ। कल सुबह कैमरा नहीं रहेगा। तीसरा पाटा, पाटा नहीं रहेगा। अब हो गए, हो गए, हो गए ना? ठीक है? हाँ, पाटा। हो गए भाई। आरती से कोई दिक्कत? आरती धर्म, आरती से आप, उनको नहीं दिक्कत, हमको नहीं दिक्कत। बस। आप भैया, आप भैया की खारून आरती नहीं हो। खारून आरती हो। खारून आरती करवाबो, चल। गंगा आरती नहीं हो। अउ हमर महाराज, अउ हमर महाराज मन करी। हमर आदमी करी। हमन करबो। नहीं, मोरो बात सुन, मोरो बात। मैं महाराज हूँ। जब तोर बात ला माना था। अब ये बता, मैं महाराज नहीं हूँ? ये महाराज है। हमारे साथ हम दोनों जन कर सकते हैं, तो का दिक्कत है? ये आरती, अच्छा, तोला आरती से मतलब है ना? सुन, सुन, तोला आरती से मतलब है कि पंडिताई से मतलब है? आरती से मतलब है, और मोर कर्तव्य है कि मैं अपन आरती से मतलब है ना? मोर महाराज आरती करिस, ताली बजावा। सुन ना, नहीं, नहीं ना। मोर महतारी है, तो मैं काबर नहीं कर सकता? एक बात बता ना, मैं आरती करत हूँ, तहीं ताली बजा ले। मैं आरती ला करत हूँ, तहीं ताली बजा ले। एक मिनट, एक मिनट। तोर आरती के पाए के आपत्ति भाई, तैं हमर संस्कृति ला नहीं जानत, तैं हमर संस्कृति नहीं जानत। ज्ञान में काय हो का तथ्य? काय होथे मोर देवता धामी के संसार? उसके बाद मंदिर समिति। मोर संस्कृति जानबे नहीं करत, अउ तैं आके यहाँ। कुछ दौड़ ला थाना बैठ के ओकर आगे के हल निकालो। पूरा बात हो गया। इलेक्शन नहीं लगना चाहिए, सब। पट्टा हटना चाहिए। पुलिस तो होगा ना, तो सामने पुलिस ना मोर भाई। अभी निकालो ना सर, अभी। फाड़ना मत। अब भैया की खारून आरती नहीं हो। खारून आरती हो। खारून आरती करवाबो, चल। गंगा आरती नहीं हो। हमर महाराज, हमर महाराज मन करिही। हमर महाराज, हमर आदमी करिही।